जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज फिर से मैं एक शंकर आनंद के चैनल से नया वीडियो लेकर आया हूँ। जैसन कि अभी जानते हो, होली बीतिस हे, तो होली के ऊपर एक वीडियो पोस्ट हो हे, वो वीडियो मैं आज तुम्हारे बर लेके आया हूँ। एकर से पहले भी एक वीडियो पोस्ट करे हूँ, वो देखो, बहुत अच्छा वीडियो है। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन। ओकर से पहले आप सबसे निवेदन है, मोर चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करिहो, ऐसे ही अलग अलग चैनल की वीडियो ला देखे बर। तो चलो वीडियो स्टार्ट करथन। वीडियो को ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दे हूँ, वहां से देख सकते हो। चलो वीडियो स्टार्ट करथन। ये जेकर चैनल के, वो चैनल के नाम है शंकर आनंद। शंकर आनंद के तो वीडियो और शॉर्ट्स मैं सब आए दिन अपलोड करते रहता हूँ। सबसे ज्यादा इन्हीं के चैनल के अपलोड करता हूँ मैं। मोला इनकर वीडियो बहुत अच्छा लगथे और तुहू मन ला अच्छा लगथे। तो चलो वीडियो स्टार्ट करथन। वीडियो के शीर्षक है हमर होली। अबे जल्दी जल्दी निकला ना यार, तुहू मन लेट हो जाबो, तहाँ ले तो भेंटउच नहीं पान ओ मन ला। तै कहाँ जाथस जी? अरे होली खेले जात हूँ आज, मस्त रंग ल घोर घोर के पानी में खेलना है सब संग ते। कोई जरूरत नहीं पानी में खेलना, समझ गे? पानी में खेलना है, मस्त करत हस। तो पानी में खेलिहा तो काय हो जाही? पानी में नहीं खेलस। तो काबर नहीं खेला पानी में, तेला बताबे? अब पानी में खेलबे जमे पानी गंदा नहीं हो जाही? एक तो भरे नहीं लागस मोर संग, मर मर के भरे है कल्ला। छत्तीसगढ़ में कोई जरूरत नहीं पानी में खेले, बता देत हूँ मैं। अच्छा, पतंग उड़ात रहे ते खानी कहत रहे, पतंग मत उड़ा, जम्मो चिरई मन मर जाही कके। आ दिवाली में फटाका फोरत रहे, दिवाली में फटाका झन फोर, वायु प्रदूषण हो जाही कहत रहे। काय करे बेचारा? पानी में रंग मिला के खेलिहा कहत रहे, त पानी गंदा हो जाही कहत हस। एकरे पाके त मैं जम्मो तिहार में दारू पी के सुतथों गा मैं हा। तहल दारू पियथे कहिबे। हाँ ठीक है, त जाबे ना त एकल्ला खेलबे, कोकरो संग अकेला भी कोई होली खेलथे? त जान दे, हाँ, वरना नहीं जान दे। तो टूरा मन संग नहीं खेलिहा, त काकर संग खेलिहा? अच्छा, तोर दोस्त टूरा मन ला मैं नहीं जानत हवं। एक झन तो जुआड़ी के, एक झन तो दरुहा है। ओमन के संग किंदरत से अब तहूँ दरुहा हो गए हवस। अच्छा, मैं जतका पैसा वाला मन संग किंदरथों त पैसा वाला नहीं बनों, होशियार टूरा मन संग किंदरथों त होशियार वाला नहीं बनों, ये सारा दरुहा मन संग किंदरथों त मैं दरुहा जुआड़ी हो जाथों। हमन का जानी कैसे नहीं बनस, दरुहा जैसे करबो तो नहीं बनस। ओ। तैं निकतस गा। बुराई पहले सीखथे ना इंसान, अच्छा काम नहीं सीखे, एकरे कारण बन जाथे। अउ शादी से पहले देला नहीं खावा, दोला नहीं खावा कहि कहत रहिसे। एक आध दिन में 10-10 गुटखा खाथे, दारू पियाथे, एती ओती घुमाथे। अब गा कैसे हो गए हे वो, असने जाने रहे ले मैं आते नहीं ओकर जगह शादी होके। त का कहे रही शादी से पहले देला ला, दोला ला, ओती घुमा, एती घुमा कहत रहिसे, कच्छु नहीं जाना, कच्छु। बस पिए दे दे, पी के सुते हे वा। ओ दे आथे वा। अउ कहाँ जाही ओ? अते कहाँ लेगबो हगरी बाल्टी ल ओती घर ती, तोती रख ना, अंगना में। ए तोर दैझी बाल्टी त अलमारी में कर दहा कहत रहे। दोती जा रहा, पगला हो गए हस अउ। कैसे तोर पेट पिरात हे कहत हे, एक दिन में दू-दू तीन-तीन घा जात रहता है। का हो गए? तई छदनी पर रोटी ल बनाए नहीं जाने हस। कभू बनाए रहे कि नहीं बनाए रहे, तोर दई घर में कथा रोटी ल। कि कछु ल सिखाए कि नहीं सिखाए? कैसे बकर के रोटी ल बनाए रहे, नहीं पर तीन घा चल देना मैं। तैं कभू खाए द नहीं खाए, सोते कौन कहत हवा? वो तो मरद जियत ला खाए तो पेट नहीं खराब होई तो। सोडा ल बोजे रहे होबे, तेकरे पाके खलवाग लेगा। हमन के पेट कैसे, हमन कैसे लोहा ल खाबो तब बोल पचो डारबो। तोरे पेट ह कैसे तेल तई इच्छा जान, कछु नहीं पचा तोला। लोहा ल पचो डारथस, लेकिन कैसे कछु बात ल नहीं पचो सकस। भाई के ज्यादा गोठिया झन, जा दोती आराम करबे, तो कोनो आराम मिलही, पेट ह बने लागही। ओ, सुन लिस लगत हे। अब जा ना। जाथन मस्त चुगली करिस ते सुन लिस लगत हे। यही। ओ सोफा में सुतबे झन बता दे, सोफा बैठे के सुते के ना है। दोती रूम में सुतबे, सोफा ओमा सुत सुत के गंदा कर दे हे ना। अब पछता दे हस पूरा। ये चप्पल पहिने के मारे के नो है। हाँ, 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 ठीक है, जान दे, जा तो तू अंदर में सुत। जब देख तब फेंक फेंक के मरई बूता है। चल जी, पेट बढ़िया हो, सो भात ये खा ले। पपूरा होश में है। तै खाए हस? ना, मैं नहीं खाया। तो जा ना, पहली तै खा ले। ना, हाँ, तै पहली खाबे, चल। अब खा ले, कहा था, मन नहीं आते। तै पहली खाबे, खाता था। और कर के रोटी खा रहे कि नहीं खा रहे? नहीं खा रहे मैं। ता? सब ला तोला तो दे रहे हैं। तो तै जम्मो मोहित ला काबर खवाए रहे? बड़ बिहा हो जा रहिथे ते महिला पहली अपन पति ल खवाथे, तेकर ला अपन ह खाथे। काबर? वैज्ञानिक मन कछु दवाई बनाथे, तेला सबसे पहली बेंदरा ल खवा देथे, तेकर बाद तो। हद दे। खुश हो गए। तैं हमन ला बेवकूफ समझे हवस। इसने तैं खवा पिया के तो हमन ला मारी देबे कहूँ कस लागत हे। मोरो पारी अच्छा बात पे पानी फेर बेवकूफ नहीं बना देना तो मोर नाम नोहे शंकरा। हमन ला दुनिया के कोई आदमी बेवकूफ नहीं बना सके, अतना जान ले रहिते हैं। अतकी चितराय रह, तोला कोन बेवकूफ बनाथे, तेला मैं अच्छे से जानत हँव। ब्यूटी पार्लर जाथस, ते मेर ब्यूटी पार्लर वाली तोला बेवकूफ बनाथे, सुंदर बनात हँव कके। अब फैंसी स्टोर जाथस, ततका दुनिया भर के गोरिया होय के क्रीम देथे, ते हर तोला बेवकूफ बनाथे। मार गोरिया हो जाबो कहत रथे, बेवकूफ बन बन के घर आत रथे। गोरिया। ए साल के होली बढ़िया लागिस नी जी? ओ काय बढ़िया लागिस हे, दिन भर ल निपोर घर ल निकलन नी देस, बढ़िया लागिस हे। टूरा मन जम्मो फोन लगा लगा गारी देथे। खुश रहे घर में कके। हाँ, ये तो फिर का मजा आही, बाहर में तो दोस्त मन के संग छुछुआ नहीं पाएस त। कति होली तोला मजा आ रहिस हे त। मोला ना शादी से पहिली मैं ह तुंहर इहाँ गे रहें अउ तोर बाल में मस्त कलर लगाए रहें अउ तोर बाल के तारीफ करत, ते साल के होली में मजा आए रहिस हे गा मोला। जान दे ओ खानिक तोर बाल। ओह। अच्छा, अब कइसे भात साग में एक ठो बाल ह जाथे, तेकर ले उदक जाथस। दुनिया भर के गोठ सुनाथस मोला। खाही का बाल ला? बाल के तारीफ करे मतलब खाही? सोझे ल रिसाथस। अरे बुरा ना मानो, होली है, समझे? त होली में मोर बर एक ठो गिफ्ट ले देना त। ले। तोर बर सोन के हार ले देवां का? नहीं जी, सोन के हार नहीं, अउ कुछ बढ़िया से। ते एक कार ले देथंव मस्त वाला। ना, हाँ, कारो नहीं। त का चाहिए? अरे, त तोला कसना गिफ्ट चाहिए, बताबे मोला, त तो मैं जानहूँ। मोला ऐसे गिफ्ट चाहिए, जेला ना सुन के मोर दिल के धड़कन तेज हो जाए एकदम। जरूर कुछ बोलही अब। चल, त तोला मैं दूसरा घर वाली से मिलात हूँ तोला। का कहे? दिल के धड़कन तेज करे। मजाक करत रहें पगली, तोर दिल के धड़कन तेज करे बर। मजाक कर। कहीं तोर दिल के धड़कन बंद न हो जाए, ओकर तेज करत रहे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सब्बो झिन ला हैप्पी होली। मैं दिवाली में पहुंच गए रहे। हैप्पी होली। हैप्पी होली संगवारी हो, सब झिन मस्त मनाहा, रंग गुलाल खेलिहा। हाँ। त चला संगवारी हो, हमन रंग गुलाल खेलबो। अब फिर मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। चलो भाई, उनके तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ हो गए, मोर तरफ से भी जय जोहार, जय छत्तीसगढ़। नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलथन, तब तक के लिए।